संग प्रकाश। अउ खुशखबरी हे किसान मन बर, काबर कि अब जिखर टोकन कटा चुके हे, वो किसान मन के धान खरीदी अब शुरू होए जात हे। बेमेतरा के अगर बात करे जाए तो बेमेतरा म टोकन कटाए धान के अब खरीदी शुरू हो गे हे। जतका भी किसान जिन अपन टोकन कटा चुके हे, उमन ला एखर फायदा मिलही। शासन ह धान खरीदे के ये जो वादा करे रहिस हे, ओला निभात हुए अब जम्मो जो धान जिखर टोकन कट चुके हे, उखर खरीदी अब होना हे। तो प्रदेश म फिर ले अब शुरू होइस धान खरीदी, किसान मन के खरीदे जाही धान। तो लॉकडाउन के बीच म किसान मन बर अब ये राहत भरे खबर हे कि जेन किसान अपन टोकन कटा चुके हे, उखर अब फिर से खरीदी होही। तो जतका भी धान जिखर टोकन कट चुके हे, अब उखर खरीदी होना हे। सरकार ह जो वादा करे रहिस हे कि जतका भी टोकन कटा चुके हे, उखर धान के खरीदी करे जाही। अब वो बात म अमल करत हुए जम्मो धान जिखर टोकन कट चुके हे, उखर खरीदी किए जाही। ज्यादा जानकारी बर हमर संग जुड़ही बेमेतरा ले हमर डिजिटल रिपोर्टर टुमेश कुमार जायसवाल। टुमेश, किसान मन बर राहत भरे खबर हे। अगर बेमेतरा के बात करे जाए तो प्रशासन के का कुछ तैयारी हे एला लेके? जेन लगभग जेन सबो सोसाइटी वहाँ पे धान के खरीदी हो गे रहिस हे, लेकिन बेमेतरा जिला के जेन गालाडीह रहिस हवय, साजा ब्लॉक के जेन गालाडीह रहिस हवय, वहाँ पे कुछ लगभग 96 जन किसान रहिस हवय, ओकर धान बेचे से वंचित हो गे रहिस हे। कहीं ना कहीं बीच में वर्षा हो गे रहिस हवय, ओकर नाम से किसान ह बेचे बर वंचित हो गे रहिस हे, धान ह खराब होत रहिस हवय। लेकिन जेन ये सरकार के जेन अभी फैसला हे, छत्तीसगढ़ सरकार के जेन ये फैसला हे कि 19, 20, 21 अउ 22 के जेन धान खरीदना हे, तो कहीं ना कहीं जेन किसान के जेन 4 एकड़ कच्ची ली रहिस हवय, अउ जेन किसान हवय, जेकर धान नहीं बेचे रहिस हे, तो वो जेन सोसाइटी हे, वहाँ पे जाके धान ला बेचत हवय। जी प्रकाश। जी टुमेश, अगर बात करी कतका धान होही, कतका क्विंटल धान होही, जेखर अब खरीदी होना हे? प्रकाश, जैसे 96 जन किसान रहिस हे, ओकर 9500 का जेन धान रहिस हे, जेकर खरीदी करना रहिस हे। जी। कुछ जन किसान रहिस हवय, वो जो सोसाइटी में जेन बेमौसम जेन बारिश होय रहिस हे, ओकर नाम से अपन धान ला वापस घर ले गे रहिस हे। और जब प्रबंधक से जब हम बात करें, तो बताइस हे कि जेन किसान अपन धान ला घर ले गे रहिस हवय, ओला वापस से जेन सोसाइटी मंगाए जात हवय, ओकर धान के बाकायदा तौलाई करे जाए। प्रकाश, आप ला बता देथंव, आज सुबह से जेन हे, सरकार के आदेश के बाद धान खरीदी केंद्र में जेन किसान मन के आना जाना चालू हो गे रहिस हे और धान के जेन तौलाई भी हे, वो शुरू हो गे हवय। जी प्रकाश। जी बिल्कुल टुमेश, काबर कि ये जो बेमेतरा की ये जो साजा क्षेत्र हे, वो कृषि मंत्री रविंद्र चौबे के इलाका माने जाथे। तो सबले अच्छा खबर तो यही हे कि कृषि मंत्री रविंद्र चौबे के इलाका ले ये शुरुआत होवत हे अउ अब किसान मन ला एखर लाभ मिल पाही। टुमेश, अगर सिर्फ धान खरीदी ही नहीं, अगर बात करे जाए अउ भी कुछ कुछ राहत देहे के, तो प्रदेश के जो सरकार हे, न्याय योजना के तहत अब किसान मन के खाता म अंतर राशि घलो डालही। तो एला लेके जो साजा जो क्षेत्र हे, बेमेतरा जो जिला हे, उखर किसान मन म कतना उत्साह हे? बिल्कुल प्रकाश, जेन ये राजीव गांधी जेन किसान न्याय योजना हे, वो कहीं ना कहीं जेन किसान हवय, उखर मन बर तो बहुत खुशी के बात ही हरे। छत्तीसगढ़ सरकार के जेन ये फैसला लीस हवय, जेन किसान न्याय योजना के तहत जेन हे, जेन धान के जेन अंतर राशि हे, ओला किसान मन के खाता में डाले जाही, भले ही किस्त किस्त में डाले ना, बकायदा जेन जतका भी जेन राशि होथे किसान के, ओकर मेहनत पसीना के जेन कमाई होथे, ओला ओकर खाता में डाले। तो कहीं ना कहीं साजा बेमेतरा जिला संग साजा ब्लॉक मंत्री के क्षेत्र होथे, यहाँ तो खुशी के लहर है ही, लेकिन ओकर साथ में पूरा प्रदेश में जेन हवय किसान मन के चेहरा जेन हे खिल उठे एकर नाम से। जी। जी बिल्कुल टुमेश, काबर कि ये लॉकडाउन के बीच म किसान मन के भी हालत खराब होवत रहिस हे, तो लगातार दू खुशखबरी अब किसान मन बर आए हे। एक तो ये कि जेन भी किसान जिखर टोकन कट चुके हे, ओखर धान के खरीदी होही, अउ न्याय योजना के तहत 21 तारीख ले अंतर राशि किसान मन के खाता म आना शुरू हो जाही। अउ हमर संग जुड़त हे कबीरधाम जिला ले हमर सहयोगी तिलेश सेन। तिलेश, कबीरधाम जिला म का कुछ तैयारी हे प्रशासन के? का उहां भी अब धान के खरीदी होही, जेन भी किसान जिखर टोकन कट चुके हे उंखर? जी, तिलेश सेन जी, आप मन से जानना चाहत हूं, कबीरधाम म का कुछ तैयारी हे, का उहां भी धान के खरीदी हो पाही? चलो, लगथे तिलेश तक हमर बात नहीं पहुंच पाथे, कुछ तकनीकी कारण के वजह से। फिर से उखर कना जुड़े के प्रयास करबो। तो सबले बड़े खबर अभी आप मन ला बतावत हन कि छत्तीसगढ़ म जो सरकार हे, वो एक बड़े फैसला करे हे। जतका भी किसान हे, जेखर टोकन कट चुके हे, जेखर धान के टोकन कट चुके हे, उखर धान के खरीदी अब करे जाही। प्रदेश सरकार ह अपन वादा ला निभात हुए ये जो काम हे, ओला करना अब शुरू करत हे। एखर संगे संग राजीव गांधी न्याय योजना के तहत किसान मन के खाता म 21 तारीख ले अंतर राशि घलो आना शुरू हो जाही। हालांकि अभी ये जो अंतर राशि हे, वो किस्त के रूप म ही आही, फिर धीरे-धीरे ये अंतर राशि आना शुरू हो जाही। अगर फिर से अब अगर तिलेश जी हमर संग जुड़ चुके हे, तो मैं जानना चाहत हूं, तिलेश, मोर आवाज आप मन तक पहुंच पात हे का? चलो, तो ये रहिस हे प्रदेश के बड़े खुशखबरी कि किसान मन के जतका भी जिखर टोकन कट चुके हे, उखर धान अब खरीदी होही। संगे संग 21 तारीख ले किसान मन के खाता म राजीव गांधी न्याय योजना के तहत अंतर राशि मिलना घलो शुरू हो जाही। छोटे से ब्रेक बर इहां रुकत हन, ब्रेक के बाद तुरते लहुटबो। आप मन बने रहो हमर संग, देखत रहो न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज।